नमस्कार। प्रथम फेज के चुनाव में मतदान में 6 नवंबर के जो खत्म होली लगातार कहल जा रहा है कि नीतीश कुमार के पक्ष में महिला वर्ग के महिलाओं ने खूब वोट दिलथिन। कहल जा रहा है कि महिला जो है इतना वोट दिलथिन है कि जे कुछ कहले ना जाए नीतीश कुमार के आवे के काफ़ी उम्मीद बढ़ गए है, मने ऐसन वोट दिलथिन है। ओकरा में यह भी है कि जो 10,000 के जो घोषणा कलथिन हल नीतीश कुमार, घोषणा के बाद 10,000 उद्यम करे लगी, मैंने कुछ कुछ व्यवसाय छोटा मोटा व्यवसाय करे लगी कि शुरुआत करे लगी। जो 10,000 दिलथिन हल चुनाव के पहले घोषणा और पैसा भी अकाउंट में जाए लगले हल। और में लगभग 1,30,00,000 महिलाओं के देवल गए है, मैंने 1,30,00,000 महिला के 10,000 देवल गए, हजारों हजार करोड़ रुपया देवल गए। तोरा तो विपक्ष कहल कि तो घूस के तरफ है, रिश्वत है ये मने। लेकिन नीतीश कुमार ये चलते ये काम कलथिन हल कि महिला पहले से ही काम कर रहलथिन है और उनकर प्रोत्साहन देवे लगी नीतीश से काम कर रहलथिन है जी। नीतीश कुमार तो महिला के देखू कि पंचायत के में 50% के आरक्षण दिलथिन, तो अब दिलथिन ओकर बाद लड़की के पढ़ाई लिखाई लगी पोशाक साइकिल सब दिलथिन। तो आज नीतीश कुमार के आओ दारू जे पिया हली पति उति सब मने वो पुरुष महिला के, तो ओरा लगी देखू कि 2016 में शराबे पर रोक लगा दिलथिन। तो ओरा से महिला के बड़ी आसान होले कि घर में मारपीट बंद हो गई। तो नीतीश कुमार बहुत काम कलथिन है, नीतीश कुमार बहुत काम कलथिन है, महिलाओं के लेके काम कलथिन। तो आज महिला वोट दे रहलथिन है नीतीश कुमार के पक्ष में। तो ओरा लगी सबके अब लग रहा है कि नीतीश कुमार जो है मने उस तरह से कलथिन, उस तरह से नीतीश कुमार कलथिन भाई 2006 से कर रहलथिन है महिला के लड़की लगी उत्थान तरक्की लगी, 50% आरक्षण, फिर नौकरी में आरक्षण, कितना काम कलथिन नीतीश कुमार। तो आज महिला जो नीतीश कुमार के वोटर हो गलथिन है, दूसरा पार्टी के वोट न दे हथिन महिला साहब, तोरा लगे नीतीश कुमार के दोष देव हो। अरे भाई पहला फेज में इतना मतदान होले है कि जे रिकॉर्ड टूट गए है, मैंने कहल जाए कि देश के आज़ादी के बाद से इतना न पड़ले। मीडिया कह रहे कि मैंने जो है 30-35 साल 40 साल में इतना ना होले, 65% 66% के आसपास, कहीं 70% भी होले। अरे भाई तब आ गलथिन महिला सब नीतीश कुमार के पक्ष में, तो काम पर नहीं अइलथिन हैं, उन काम न करथिन हल नीतीश कुमार, खाली बतौली करथिन हल, खाली बकवास करथिन हल। तो कोई महिला कोई देथिन हल नीतीश कुमार के वोट। अरे भाई घर में परिवार में वृद्धा पेंशन दे रहलथिन है, पढ़ाई लिखाई के बच्चा लगे दे रहलथिन है, जब मैट्रिक कर रहे, जो IE कर रहे, जब BA कर रहे, ओकरा कुछ पैसा दे रहलथिन है। अब तो ऐसा भी सुनल जा रहा है कि शादी ब्याह लगी पैसा भी कुछ कुछ देथिन नीतीश कुमार, मने वो कोई योजना ला करके 40 गो योजना चल रही है जी बिहार में, सब लगे कुछ न कुछ। तो ऐसा कभी सुनलू है कि जे 40 योजना करे वाला भी मुख्यमंत्री के खिलाफ कोई ऐसा सत्ता परिवर्तन के बात हुआ है। अब तेजस्वी यादव कह रहलथिन है कि अथिन तो वहू बड़ी कुछ करथिन। अरे भाई तो एगो दे रहलथिन है, तू अबू तो करबू तो जनता विश्वास कर तो तब न सत्ता में वह। जैसे कि कहल जाए कि राजद के बड़ी प्रयास कर रहलथिन है सब घर में एगो नौकरी, तो एगो सब घर में नौकरी में जितना बजटे न हो, बिहार के साल के बजट हो 3 लाख करोड़, 3 लाख करोड़। और जो नौकरिया के घोषणा कर रहलू है कि सबके लगभग 2.5 करोड़ परिवार है, तो ओकर हो जी तो 8 लाख करोड़ चाहिए। मने तो बजट एक साल के हो 3 लाख करोड़, और हो जी तो 8 लाख करोड़ से ज़्यादा। तो मैंने समझू कि जो 8 लाख करोड़ खाली एगो सैलरी देवे में उतना आदमी के चल जीते, और बिहार में कुछ काम धाम होती कि ना जो इतना कुछ होगा है। तो ये सब से अब जनता काफ़ी सचेत हथिन, जनता काफ़ी सचेत हो गलथिन है। वो एक एक पैसा के ख्याल रख हथिन, एक एक पैसा के बुद्धि के भी देखा हथिन कि कौन सही में हमरा लगी। आ नीतीश कुमार के है न जी एगो कि परिवार के राजनीति न करा हथिन। अब तेजस्वी यादव कहथिन तो तेजस्वी यादव लालू प्रसाद यादव के बेटा न हथिन जी, ई न देखबू। नीतीश कुमार भी अपन बेटवा के या निशांत के लेथिन हल राजनीति में, तब ना कोई कहते हल कि वो परिवारवाद वाला हथिन नीतीश कुमार। तो ऐसा तो करते हुए अभी तक न देखल गलथिन है। ये सब जनता समझ न रहे है। ये सब ओकरों में महिला सब हथिन, तो महिला सब से ये सब कोई बातचीत। तो वोटिंग खूब होलो है, मने खूब
लग रहा है कितना वोटिंग होबे के पीछे महिला सब खूब निकलथिन है और नीतीश कुमार के पक्ष में। अब 14 के बहुत दिन कहाँ रहे, अब तो कितना दिन, 6 दिन, 5-6-7 दिन तो है ही नतीजा निकले में। 11 के दूसरा फेज के चुनाव मतदान खत्म होलो, नतीजा के 3 दिन के 2 दिन के बाद 3 दिन के बाद 14 नवंबर के तोरा में दिने कितना रहते। तो ये सब अब विपक्ष जे कहे कि प्रशांत किशोर कह रहा हाँ कि हमरो सब आदमी निकल रहे है खूब, छठ पर्व में दीपावली में जैलन सब हमरा पक्ष में वोट दिलक। तो देखा कहो तो अब तोरा लग रहा है कि तोरा पक्ष में वोट दिलथिन है, तो देखा कहते कही कि तोरा पक्ष में कितना दिलथिन है, नीतीश कुमार के पक्ष में कितना दिलथिन है, तेजस्वी यादव के पक्ष में कितना दिलथिन है। नमस्कार।